कच, लोभ वच पापेरो बाप। निवळ पाप, पाप बाप वेनी, पापेर बापेरो बाप। लोभ पापेर बापेरो बाप। अतरा वेला ये जीवणेर हाल बे सापेर जन्मेम गे तो दरडा माई, जसे वो हमारो घर काडी कचरे माई फरेव्या मनक्या जर देख लिदो तो सापेन पेट भरेर कठीण छ, फोटो भर जावं लागत न तो मुंडे पर मेलच, मुंडे पर। अतरा वेला ढोरूर येवनी माई पाणी कोनी मांगेरे, हम केनी द हमने तरस लागी करन, भूक लागी करन कोनी केरे, अधिकारच कोनी र। करतानी बापू, अब सुंदर जन्म मळो दे, तमने चाव जकोण मळत, चाव जकोण। वेला देखतानी देव कीदो विचार। हाल हाल वेगे जना आवगी कदर। ए मनक्या, ओ वेलार बानर काढ रे। हा, हा, हा। दादा रे। सेवक, एकच वा बापेन कदर आवगी, येर भयंकर हाल वेग्या बो होटो जो, होटो वाट लगाय दे, होटो वाट। वेला देखतानी देव कीदो विचार। हाल हाल वेगे जना आवगी कदर। वेळेर बानर काढ रे। अरे बापू रे, सोयती वागाल रे। ठाकुर सिंग भाऊ राठोड, मौदा किनाळा, एनेर सामुती 101 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। आणि ओर बरोबर पुरुषोत्तम राठोड नायक, ए नायके सामुती 51 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। कारण मंडळी, कवडा भला उपकार वेगो देवेरो। काई कीदो तरी बोजा फिटे नी र ओरो। अब आते त्यांग। अरे कर्ज लेताणी होटो जो माता तू। हा, हा। वा भाई वा। भिया रे। हो। नर हो अथवा नारी हो, बाई हो अगर मनक्या हो, जे कर्जा छ आपणे पर, ऊ कर्जा फेडन जावा तो ठीक वात रिये, नी तो कर्जा लेन होटो जर गे, सावकारे 100 रुपया बुडा नाके, अन वरकन डबल मांगेन जावचा काई, गे तो दिये काई, देईनी। असे पद्धतीरो जीवन छ। जर वरो कर्जा छ आपणे पर बोजा छ, ऊ जर फेडे तो ठीक छ। म्हणजे ऊ कर्जा कुणसो, जना जन्मेन आया आपण, मन काई आठवण छेनी न हरदय रेनी। अब 77 कोटी 76 लाख ऊपर चिल्लर छ जी। अतरी संपत्ती लेन ई जीव आता ये भारत माता पर जन्मेन आय छ। हा, जना ये माईती काई गळगे, गळगे म्हणजे कुकरण। अब मन एक उत्तर दो तम की 1 तोळा सोनो कमायन श्वास कतरा जावच मनक्यार? कतराक दन लागते भी? को बेन, तमार मनेती को। बोलो। बोलो कोई, 1 तोळा सोनो कमायेर छ आपणेन। तो दन कतरा जाय वोन? हिशोब लागेनी। ओतरा श्वास सोने माई डगरगे, सोने माई? कतरा? जतरा दन लागिये, ओतरा श्वास वेस्ट, वाया चलगे, वाया। एक दन 21,600 काहीतरी वच करन संत केरे छ। संजू बापून मालम छ, ऊ अभ्यास होण्याचं मन काही छेनी ओतरा भला, अडाणी मन काय जुमत तिसरावर फेल। परीक्षाच कोनी दिनो नी, ऊ भकम शिक मेलो, तो बारी परीक्षेच मालम। तर करण बापू, ओतरा श्वास वो माई चलगे, पछी ये जीवनेर माई जी दारू पीते व्या, वो तो श्वास चलगे, गंजी पत्तार में व्या, वो तो श्वास गमागे, पण 77 कोटी रेगे कत हमार कन, कत रेगे? म्हणजे अतरा भला संपत्ती भगवान दिनो जो कोण आपण बुडा मेलेचा, बुडा? असे बुडावाळेन तुम्हारे दिये काय रे? ओर नाम काय छे? बुडाऊ। ओर जोर दे, ओर नाम। आपण काई करले वाळ छे लोक रे? एक तमने नी डर लागरो काई, काई करले? आपण सरळ बोल रे छा। हा, करन बुडान जावा कोनी, कर्जा होटो कोनी ले जावा, वो मुक्त वेन जावा, मुक्त वेन। कवडा भला उपकार वेगो देवे। कवडा भला उपकार वेगो देवे। काई कीदो तरी कर्जा फिटे नी रे ओरो। काई कीदो तरी कर्जा फिटे नी रे ओरो। अरे कर्जा लेताणी होटो जो माता तू। वा भाई वा। रीस मत आय दीजो। एक उदाहरण कूचू, पर उदाहरण, रीस मत आय दीजो। माफी मांगू छू म तमने आंगाडीच। तमने कोनी केरो म, उदाहरण केरो छू। मुसलमान रे, एक मुसलमान कतरा पोस मेलो तो। कतरा असो रो जीवलग रो, ओरो ऊपर कतरा पर भयंकर भरोसो। आपण गती कसी वेरी ऊ वात केरो छू म। भयंकर विश्वास। मस्त दीत रहो। तो मुसलमान मोजन बाटी कर, दी ओरीन कतरार एक तीन बाटी कर, कतरार भरोसे पर घर छोडन चलो जाव। कतरान केते, बापू, म जसे फरन आऊचू, तू जसे ओलटी जतन कर। कतरा मुंडो कोनी लगावन, घर केनी कोनी आय द। बरोबर जतन कर। हानू करता करता 12 महिना 2 वर्ष निकळ गे। एक दन काई लियाय, खाय पियेरो ओजरी फोजरी काई तरी लियाय, रांध नाको, चुले पर पडी वेरी छ। पडी वेरी छ। अन वो कतरान केते, बेटा के लागो, आपण दोईर खाणो चुले पर छ, तू एन जतन कर, म फरन आऊचू, फरन आऊचू। चलगो माटी फरेन। कतरान गंध आयो, सुंदर गंध आयो, भारी आचो गंध आयो कत नी? तो वन गंध आयो, उ देखू मुंडी हला दिनो, हाव कत, भारी आचो गंध आयो। हा, तो सुंदर गंध आयो, कतरान वाटो काई जबा असो देखू काई। जान देखो, मुंडी घालो खाई लायक जगरन कतरा, वो मालकेर परपुटत हात मार दिनो। अन उ हांडी जेर मुंडी माई अटकी। उ हांडी लेन कतरा धासगो मालक मारच करन। जना होटो आयो फरन ही। होटो आयो न देखो, कतराई छेनी न हांडी छेनी। जना को मुसलमान, ठीक हो गया बोले, ठीक हो गया। दो पैसे की तो हांडी गई, मगर कुत्ते की पहचान रही बोले। ऊ गती आपण वेरी छ। हांडी ओर लेन जारे छा, पण आपण ओळखी वेगी छ, ओळखी। कवडा भला उपकार वेगो देवे। कवडा भला उपकार वेगो देवे। काई कीदो तरी बोजा फिटे नी रे ओरो। काई कीदो तरी बोजा फिटे नी रे ओरो। कर्जा लेताणी मत जाए सतू। भले भाई, भले। हा, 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 हा। अरे भाई वा। अरे भिया, 100 वरस बचे वोन काई अर्थ छेनी। 40च वरस बचो किंवा 10 वरस बचो, पण कुणसे पद्धतीती आपण ई जीवन जगा येन किंमत छ, येन? ज्ञानेश्वर माऊली, कतरा वरस बचो, कर्म कसे कीदो, आज अजर अमर वेगो, अजर अमर। भगवान सेवालाल महाराज कतरा वरस बचो, अल्प आयुष्य, पण वो आज ओर किंमत वेगी, आज हमार, म्हणजे ओर नामेती सप्ताह चालू छ, वोन किंमत छ, वोन। वो पद्धतीर जीवन न जगते हुए आपण तो आपणे जीवनेम काई अर्थ छ। कारण मंडळी, विनंती करू छू, कुणसे पद्धतीर जमा हम जीवन जगा। कर्माचे कर वजी सेती मिठो बोला। प्रपंचेरे सारू वेंडो काम कर, कामे माई देवेरो नाम लेला। कामे माई नाम ओरो भेळ ले सतू। अरे श्रावण बदू राठोड ए भाऊ सामुती 50 रुपया देणगी छ, धन्यवाद दूचू। आणि ओर बरोबर सुभाष श्रावण राठोड एने सामुती 50 रुपया देणगी छ। ओर बरोबर धरमसिंग कोकंडा राठोड ए बापू सामुती 50 रुपया देणगी छ, धन्यवाद दूचू। ओनेर बरोबर नितेश राठोड जोडमहा ए बापू सामुती सुद्धा 100 रुपया देणगी छ, धन्यवाद दूचू, धन्यवाद। आणि सीमा दिनेश राठोड साखरतांडा, सीमाबाई दिनेश राठोड साखरतांडेवाळो ए छोरी सामुती 50 रुपया देणगी छ, धन्यवाद। शेषराव जाधव किणी, हमार किणीवाळो शेषराव बापू एर सामुती 20 रुपया देणगी छ, धन्यवाद। आणि परू महाराज किणी, ओई आवगो काई आता, ओर सामुती सुद्धा 50 रुपया देणगी छ, धन्यवाद। रामजी वसराम चव्हाण ए बापू सामुती 50 रुपया देणगी तर धन्यवाद दूचू। आणि ओर बरोबर राजेश पवार इटाळा, झटाळा, राजेश पवार झटाळा, ए बापू सामुती 50 रुपया देणगी तर धन्यवाद। लक्ष्मण बळीराम जाधव येने सामुती 50 रुपया देणगी तर धन्यवाद। विलास महाराज वळनेरा, ए वळनेरा वाळे बापू सामुती सुद्धा 50 रुपया देणगी तर धन्यवाद दूचू। आणि वैशालीबाई लक्ष्मण चव्हाण, ए वैशालीबाई सामुती 50 रुपया देणगी तर धन्यवाद, धन्यवाद। आणि वनिताबाई ओंकार राठोड, ए वनिताबाई सामुती सुद्धा 50 रुपया देणगी छ, सेना धन्यवाद दूचू। काई क्या बोला आपण? कर्माचे करवजी मिठो दाख बोला। कर्माचे करवजी मिठो दाख बोला। मिठे बोलो मिठे। मिठो बोले सारू, वाणी मीठ करे सारू, आचरणेर गरज। हानु वाणी मीठ आयेनी। केदीने म्हणजे वाणी मीठ आयेनी, पहिले आचरण। जेर आचरण ताबेम आवगे, कंट्रोलेम वेगे, ओर विचार आचे वच, जेर विचार आचे वेगे, ओर उच्चार आचे निकळच, उच्चार आचे। कर्माचे करवजी मिठो दाख बोला। कर्माचे करवजी मिठो दाख बोला। प्रपंचेरो काम कर ओम नाम लेला। प्रपंचेरो काम कर ओम नाम लेला। अरे कामे माई नामे न भेळा तो। आहा। ए मनक्या सोई मारो भिया रे। शेवटेरे पते माई विनंती करू छू, सेन हात जोडन असे पद्धतीर जीवन जगावा। दास बाबूलाल सेन केरो घडी घडी। दास बाबूलाल सेन केरो घडी घडी। भक्ती रे आखाडेम मार लीजो उडी। भक्ती रे आखाडेम मार लीजो उडी। पछ तयारी करे जाय। ओरे पछ स्वर्गेन जाय सतू। वा भाई वा। मारो भिया रे। दास बाबूलाल सेन केरो घडी घडी। दास बाबूलाल सेन केरो घडी घडी। ए महाराज तो कणाई वाईट विचार केनी रे, वो वाईट वागते भी है, पण विचार आचे कच। दास बाबूलाल सेन केरो घडी घडी। दास बाबूलाल सेन केरो घडी घडी। भक्ती रे आखाडेम मारले स उडी। भक्ती रे आखाडेम मारले स उडी। ऐसे चलगो तो जात, पण शेवट शेवट तरी साधो। या ज्याने साधल्या दोन्ही, त्याच्या एवढा माणूसच नाही कोणी, माणूस नाही। ओरे पछ स्वर्गेन जाय। भले भाई। मारो बापू रे। संतोष भाऊ राठोड, संतोष भाऊ राठोड हेटी, एर सामुती 50 रुपया देणगी छ। धन्यवाद दूचू, धन्यवाद। इंग्रजी फिंग्रजी मत लखते जाओ। मराठी सदेर तिसरा वर्ग कोनी शिकोचू न इंग्रजी कियो। हमार वेळ कत चलगी, हमार जिंदगी जारी केमा। प्रपंच, प्रपंच, अरे कोण कोनी करो प्रपंच? तुकाराम महाराज किदो, सेच किदे, ज्ञानेश्वर माऊली सुद्धा प्रपंच किदी, वाया कोनी किदो, पण ओर लादी तीन जीव र, ओनेन पोसेर काम पडो, माधुरी मांगतो तो, वही प्रपंच तर, वही भी। प्रपंच। काई किदो जिंदगी रे वेळेमा, मळो जीवन वडगो वाळेमा। काई किदो जिंदगी रे वेळेमा, मळो जीवन वडगो वाळेमा। काई किदो जिंदगी रे वेळेमा, काई किदो जिंदगी रे वेळेमा, मळो जीवन वडगो वाळेमा। हमार आयुष्य गमायो कत? खादो पीदो मौज मजा किदो निंदा बदी। जवानी रे तोरे माई किदो आंधा धुंदी। चाली शक्ती ठाले करोळे। काई किदो जिंदगी रे। ए भिया, खादो पीदो मौज मजा किदो, बदी किदो निंदा बदी। छ। जवानी रे तोरे माई कीदो अंधाधुंदी। वाह भाई वाह। 40 शक्ती साले। कीदो जिंदगी रे। गुंग वेगे। खाय पिये माई गुंग वेगे। निंदा बदी माई वेळ मळी ती वोत गमा नाके। जवानी धुंदी आई, वो माई अंधाधुंदी केरू कीदे। कोई समझाए तो माने कोनी, समझाए तो माने कोनी। पूर्ण शक्ती, जीवनेर शक्ती ये कलोळे माई डगरगी, कलोळेर माई। चलगी जवानी। पछ रेगो ठालो खोका। जवानी चलगी, बुडो रेगो बुडो। खोका पडो तो खरा, खोका बाजले। टकमक टकमक घुबडे नाही देखू करे जे रोड समू पाणी लाय काई, उ चा लाय काई, उ बाटी लाय काई, काई। चलगी जवानी, रेगो ठालो खोका। होत कत भगवान, शेवटेरे वेळे पर कना दे धोका। अब धीरे धीरे जाय लागो काळे। आई कीदो जिंदगी रे। ए जमाना को जवानी रे रकाडो ठालो खोका। मरेर वेळे करे जाब हम कना दे धोका। कत पायर अतरा नकामो बेटोच काई। जना संजू बापू कोनी, याडी बापेर सेलान ओढणी लेन जाव नी, अकाउंट माई पिसा काढेन जाव। मळ जाव तमने जाव। वो तर पंढरपूर वाळो विठोबा पावतन, वो तर म्हणजे पिसा निकळे नी। कमी मतलबी दुनिया छ रे, मतलबी जमानो छ। हा, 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 हा। शेवटेरे वेळे पर कना दे धोका। अब कत धोकी रे, अब जाय लागो काळे रे। बोलो, बोलो, बोलो। संजू महाराज, हमाल भजन करे वाळो, फुलवाडी वाळो। ए बापू समुती 100 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद। म कोनी दिनोर तोन, तू मन दे दिनो बडा, तार कर्जा मो पर बाबा। कना फेडू रे। देवराव दल्लू राठोड, सेवा समिती अध्यक्ष, सेवा समितीरो अध्यक्ष, ए बापू समुती 50 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। आणि हमारो गणपत महाराज वागधरा वाळो, एर समुती सुद्धा 50 रुपया देणगी छ। धन्यवाद। वसंता महाराज दैली तांडा आतेरो, ए बापू समुती 50 रुपया देणगी छ। धन्यवाद। स्वर्गीय बाबूलाल महाराज दैली, स्वर्गीय बाबूलाल महाराज दैली म्हणजे मार झील करतो तो आंग, वो एक आणि केशव एक। ये दी झील करी रे। ओर बाद देऊ रे, अन नुरिया रे। ओर बाद प्रकाश, आणि एक कोण रे तो सोबती? संजय। ये हुए बापू। ये रिटायर वेगे, आणि मार गती गती डवरा चालूच। डवरा चालूच, डवरा। चालूच। वसंता महाराज दैली आणि स्वर्गीय बाबूलाल महाराज दैली, येने दोई समुती 50-50 रुपया देणगी छ। धन्यवाद। हमारे बाबूलाल महाराज रे आत्मान शांती मळे, भगवान एकन विनंती करू छु। बोर्डेचा केपर, ए मेलेवाळो उपकार, मेलेवाळेरो उपकार फिटकेती। पुरे आयुष्य शेवटे पवत झाडा झडती। हरी करणी भर मेलो माते मा। आई कीदो जिंदगी रे। ए मेलो तो आपणा बाप आपणेन वरो उपकार केती फिटिय, कना फिटिय, से आपण काही काही कर मेले तो कोण से भर मेलो तो खोपडीर माई। हा, चुकेनी, कत जायवाळ छो, कत जायवाळ छो, शेवट स्मशान भूमी। का वरो नाम स्मशान भूमी पडो? स्मशानच भूमी का केवल? म्हणजे वोत करोडपती जाय, भिकारी जाय, आचो जाय, भला जाय, वोत जावच। वोत से समान छ, वोत समान। जायवाळ छ ओरच कन वोत बेटोच सोटालेन, सोटालेन। मेलेवाळेर उपकार फिटकेती। पुरे आयुष्येर शेवटे झाडा झडती। अरे करणी भर मेले। आई कीदो जिंदगी रे। अब तरी, अब तरी, दास बाबूलाल खेरो गुण वोरो गावो। करणी आज करो कीर्ती उरावो। कोनी बरकायो, कत छू? कत छी रे? माळ घालो करन कोनी? माळ तो जीवेर काळ छ करन कच, लोक माळ घालेवाळ पटापट मर रे, पटापट। मर रे। कोनी काई? मारू करे छी काई रे? कोनी रे, माळ मत घालो, म केरो छू माळ मत घालो, खाओ पिओ मजा करो। अरे कनाई आचोई जायवाळो छ, अन भलाई सेन मरे छ, से रे। मरे रे छे। दास बाबूलाल केरो हरि गुण गाओ। करण याद करो रे भिया, कीर्ति कमाओ। करण के माळ घालो, का गे? भारी ताकद देवे रे। सुधाकर भाऊ, रोडबा राठोड, वसंतनगर टेकडी, ये बापू समुती 50 रुपया देणगी छ, धन्यवाद, धन्यवाद। हिरामन किसन जाधव, पांढरकवडा, कत छ रे किसन, कत छ रे? आंधळो कत छ? कोनी आय काय? अरे आतानी तो लाय रे। शेवटी वेळ रे मारी बिन ओरी बी। ए बापू समुती 50 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। शेवटी भजन बोलू छू आणि कार्यक्रमेन विराम दूचू आब। हा? कारण बापू विनंती करू छू, आब तरी सदारो, आब तरी। वेगी काई रे दादा माया री आट, वाटे बकाळ वाटा रे। हा, हा, हा। वेगी हात। सदारो। कते ताणी धडपड, धडपड, धडपड कते ताणी धड जमी पर पडगो, वात खुटगी, वात। वेगो तो देखो, थैला भरो, निकळो, थैला भरो। वेगी काई रे भिया माया रे। वेगी काई रे बापू माया। वाटे काळ छे। मुंडो फाडन बेठो छे आपणेन गले सारू। कारण हात करो। चार दन खादो पीदो मौज मजा कीदो। पोसेवाळे रो बेटो नाम का भूलो। अरे नाणी वेरो तया कथा। वेगी काई रे। चार दन खादो पीदो मौज मजा कीदो। पोसेवाळे रो वेंडो नाम कोनी लीदो। भुलागे, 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 भुलागे। कहा? तारो नाळी वेरो चरे। वेगी काई रे दादा। ए भिया, चारी वडी मन धाटो करो मन लार। आता धास होता धास मन, मन जत गो होतो होता धासू किदो मन लार। भले आदमी एक नाम मारेडी लार हाटेन चलगो तो हो। नानक्या सरू 5-7 वर्षेरो वियो, मारी हाटेन चलगो, मंगळवार दन, जवळा खिणी मार जन्मभूमी अन जवळा नाट भराती ती। पेनार हमारी याडी माथे पर बाटीर ओलडी ले, ओमाई शिशी घालन हाटेन जाती ती। ओर लार मा डगर गो लारती, वगाडो पगाडो धास गो। हेट मुंडी घालतानी डोकरी चली जारी, ओर लार लार मा गो थोडसे अंतर र। जवळ्या कनागोन होटो फरन देखी डोकरी, मन सोबती आरेच काई कोई कलो मत दिखागो। फोक लीदी एक आवडी एवडी लकडी लीदी, झडपी रे मन वणान झडपी। झडपती झडपती लेगी हाटेर माई। डगर गो, वणान मार खादो कला गो रंडवा। दी पिसार आनी रे जना, दी पिसार आनी। एक 1 आनार आनी रे, एक 4 आनार आनी रे। ई नवीन पिसा कोनी आयते जना, एक कोता गीता कोनी आयते, ओर नंतर, ओर आंगेर वात। तो दी पिसार आनी दिनी जो खाया कला गो काई वणान माल खालतो। खादो कीदो कोनी रोएर माई, माराडी पिसा वापस दे दिनो। वोन ऊन दोरा लेर आटी सारू। वो स्टेशनरी दुकान, ऊन लीधी, रातड़ो दोरा लीधी, सुई लीधी, आटी बनाय सारू। जना म को याडी, मन चेंडू दरा दीच काई? मको तो दरा दिनी, मार खालतो कर। घडी भर देखो याडी, खुणखुण्यात असो मन वाटा की हे घेऊ का ते घेऊ, दुकानच उचलून का नेऊ? म्हणजे दुकानच धरले जाऊ काई बा, असो मन छ हमारो। ई लू, ऊ लू, ऊ खाऊ, ऊ खाऊ, ऊ खाऊ, वो मनेला कते ताणी जास्या, मनेन कना हम ताबेम लिया। शानूबाई लक्ष्मण जाधव, ये बाई समुती 50 रुपया देणगीच। धन्यवाद, धन्यवाद। ई कते ताणी करिया, कारण केरोच बापू, वेगी काई रे दादा। वेगी काई रे भिया। ए, चारी वडी मन धाटो परो मनेला रे। अभिमान गजभारे आयो अहंकार। आई वसुमती रे, माथे पर भरो पापेरो। काई रे भिया। अभिमानेर उत्पत्ती कते ती? अभिमान जन्मो कते ती? भेदे कंती, भेदे कंती जन्मच अभिमान। भेद म्हणजे कुकरण। पंगत बेसगी, बकरा गिकरा काटे ये कोई लोक। अब ये पाचवीन बकरा काट्यो न तो नवमीन कना काटो तो? कना? हा, हानु भजनेवाळेन भजन कराते जाओ, तम बकरा खपकान खाते जाओ। म्हणजे खूपच पुण्य वे जाओ। तमार मने मावजू करो, असो काई छेई मार मने, म वात केरो छू म। हा, पंगत बेसगी, बकरा काटना के बापू, कन थाळी ले लेन, पत्रावळ ले लेन। वाढण करेवाळो रोच, डळी, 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 डळी भारी करा, डळी भारी। आ वाढण करे तो डळी वाळो, जना पत्राळे पर बेसेवाळो, ये पत्राळ देख, ओर पत्राळ देख, ये थाळी देख, वो भेद वेगो, भेद। एकान डळी जर फरक।